महापरम प्रभु श्री अरविंद आज सुंदर वर्षा काल संध्यारे आम समस्ते प्रभुंकर जो मैग्नम ओपस को मास्टरपीस कहचे लाइफ डिवाइन ग्रंथटी पढ़ुचंती चैप्टर 21 फर्स्ट पैराग्राफ रो शेष भाग रे अछंती 211 पृष्ठार शेष लाइन गुड़िक दुईटी कार्यक्रम को संचालन करछंती मांकर श्रद्धार को निज परश्योपा एवं कार्यक्रम को रूपरेख देइथा सब भाई मान को अनेक श्रद्धा और सम्मान व्यक्त करछे। प्रभु कहते the struggle for life is not only a struggle to survive जे जीवन रो संग्राम टा को गोटे बंची रहिया पई संग्राम बोली कहबा नै संग्राम रो आउरी डीपर मीनिंग अछि। श्री अरविंद को पढ़िले जीवन बंचिबार अर्थ पाइबे कहीं जीवन रे संग्राम अछि ता मध्य जानिबे अर्थात संग्राम टी को डरिबे नै संग्राम टी को स्वागत करिवे संवरण करिवे ये होची अध्ययन रो मूल कथा जे माने पढ़ी परछन माने बहुत भाग्यवान एते पई जीवन बंचिवा शिखुछन तनो आमे जीवन रे संग्राम को बेला बेले मो जीवन टी भारी संघर्ष रो मो जीवन टी संग्राम रो मो जीवन रे अनेक दुख अछि मो जीवन रे अनेक पीड़ा अछि मो जीवन रे अनेक वेदना अछि अनेक लोग सेहि भली अभियोग करନ୍ତି आ ताकु नै दुखी होई जाथांती अवशोष था देखो अन्य मान जीवन केते सरल केते सहज से मान के जीवन रे केते स्वच्छंदता अछि केते स्वावलंबन अछि अथच मो जीवन रे केते अनिश्चितता केते अपमान केते द्वंद्व केते भूल बुझामणा सेपरि आम कहू इट इज ऑल्सो स्ट्रगल फॉर पोजिशन एंड परफेक्शन तेणु प्रकृत रे एटा जीवन बंचिया पे संघर्ष नुहे ये संघर्ष टी होछि परिपूर्णता पई हम जीवन रे परिपूर्णतार आनिया पई हमें ये चेष्टा टी करछु जेंति गोटे गच्छ को देखिए से माटी फटेकी पत्थर फटेकी तो आकाश को मुंड टेकी दउछि से तळे आ संघर्ष नै नल तो गाय खाइ जो छेली खाइ जो खरा रे सुखी जो सेदिन जते बड़ खरा हो जते बड़ झड़ हो तेणु से जो परिपूर्णता टी पाई ही आमे संघर्ष करछन खाली परिपूर्णता नै पोजीशन गोटे स्वाधिकार पाई जोटा आमे पाई पारु नांती जो जिनस अधिकार नाही हम पाखरे मैं सती पई संघर्ष करछु ए जो अधिकार ता का ऊपर since only by taking hold of the environment whether more or less whether by self adaptation to it by adapting it to oneself either by accepting or conciliating it or by conquering and changing it can survival be secured and equally it is true that only a greater and greater perfection can assure a continuous permanence a lasting survival अपन जानि चंती श्री अरविंद को इंग्रजी अनन्य इंग्रजी सेतरे वाक्य गुडी करो गठन बड़ जटिल एवं समग्र इंग्रजी साहित्य को गोटे पटे रखिए श्री अरविंद को साहित्य को आ गोटे पटे रखिए तार सौंदर्य तार परिप्रकाश शैली तार जो शब्द विन्यास तार शब्दर जो गांभीर्य ये सब गुडी को हमको बड़ विमोहित करे तले आमे वेदर मोर और लेस अल्प हो कि बेसी हो आमे कहा को पोजीशन को नबा ना ओनली बाय टेकिंग होल्ड ऑफ द एनवायरनमेंट परिवेशटा को निज नियंत्रण भीतर को आनी पारे आनिबा
ଦେଖନ୍ତୁ ଆମ ଚାରିକଡେ ଅନେକ ପରିବେଶ ଅଛି ଯୋଉଗୁଡିକ ଆମେ ନିୟନ୍ତ୍ରଣ ଭିତରୁ ଆଣିନାହାନ୍ତି। 50-100 ବର୍ଷ ତଳେ ଯୋଉମାନେ ଟିକେ ଛୋଟ ପିଲା ଅଛନ୍ତି ସେମାନଙ୍କ କଥା ଛାଡନ୍ତୁ, 25-30 ବର୍ଷ ବି ସେମାନେ କହିପାରିବେନି। ଯୋଉମାନେ 60-50 ଏଇ ଶ୍ରେଣୀରେ ଅଛନ୍ତି ସେମାନେ କହିବେ ଆମେ ପିଲାବେଳେ କେତେ ବନ୍ୟା ହଉଥିଲା, କେତେ ମରୁଡି ହଉଥିଲା, କେତେ ବାତ୍ୟା ହଉଥିଲା, କେତେ ଅଭାବ ଅସୁବିଧା ସବୁ ଥିଲା ସମାଜରେ, କିନ୍ତୁ ମଣିଷ ଧୀରେ ଧୀରେ ଜୟ କରୁଛି କି ନାହିଁ? ତାର ପରିବେଶକୁ ଜୟ କରୁଛି। ରାସ୍ତା ଗୁଡା ସବୁ ମାଟି କାଦୁଅରେ ଭରିଥିଲା, ଆମେ ତ ବର୍ଷ ବର୍ଷ ଧରି ମାଟି କାଦୁଅ ରାସ୍ତାରେ ସ୍କୁଲ ପଢି ଯାଇଛୁ। ଆଜି ତାରିଖରେ ପକ୍କା ରାସ୍ତା, ବଢିଆ ଗାଡି ଚାଲୁଛି, ସବୁ ଆଡକୁ ଗାଡି ମିଳୁଛି। ସେଦିନ ବସ୍ ଷ୍ଟାଣ୍ଡକୁ 5 କିଲୋମିଟର ଗଲେ ହିଁ ବସ୍ ଧରିବାକୁ ପଡିବ। ଅର୍ଥାତ୍ ଆମ ସୁଖ ଗୁଡିକ ପରିବେଶ ଆସିକି ଲୁଟି ନଉଥିଲା। ଆମ ଚାରିକଡର ଘଟଣା ଗୁଡିକ ଆମକୁ, ଆମେ ତା ଉପରେ କିଛି ନିୟନ୍ତ୍ରଣ ପାଉନଥିଲେ। ମଶା ହଉଥିଲା, ଉପାୟ ନାହିଁ, ଧୂଆଁ ଦିଅ। ଘର ସବୁ ମାଟି ଘର ଥିଲା, କାଦୁଅ ହଉଥିଲା, ଉପାୟ ନାହିଁ। ତ କରେଣ୍ଟ ନଥିଲା, ଅନ୍ଧାର, ସେଥିରେ ପୋକ ଜୋକ ସାପ ବେଙ୍ଗ, ତାକୁ ବି ସହିବାକୁ ପଡୁଥିଲା। ତେଣୁ ମଣିଷଟି ପରିବେଶ ଉପରେ ଧୀରେ ଧୀରେ ଗୋଟେ ଅଧିକାର ପାଉଛି। ତା ଦ୍ୱାରା କଣ ହଉଛି, ଆମ ଜୀବନଟି ସିକ୍ୟୁର ହଉଛି। କ୍ୟାନ୍ ସର୍ଭାଇଭାଲ ବି ସିକ୍ୟୁର। ଆପଣଙ୍କ ଜୀବନଟି ନିଶ୍ଚିତ ହେଇ ପଡୁଛି। ହଁ, ମୁଁ ଆଗ କାଳରେ କଣ କଣ ହଉଥିଲା ଆପଣ ଭାବିବେ, ଶିଶୁ ମୋର୍ଟାଲିଟି ହାର ବହୁତ ଥିଲା। ହଇଜା ବସନ୍ତ ହଉଥିଲା, ଲୋକ ମରି ଯାଉଥିଲେ। ଏବେ ଯେମିତି କ୍ୟାନ୍ସର ମରୁଛନ୍ତି, କ୍ୟାନ୍ସର ଗୋଟେ ଏପିଡେମିକ ହେଇଗଲାଣି ଆମ ଦେଶରେ। ଡାଇବେଟିସ, ବ୍ଲଡ ପ୍ରେସର, ଏଗୁଡ଼ା ଅବଶ୍ୟ ନଥିଲା ସେ କାଳରେ, ଏବେ ନୂଆ ରୋଗ। ତାପରେ ବି ବିଜୟ ଲାଭ ହବ ହେଇଯାଆନ୍ତା ଯେ କିଏ କାହାକୁ କୋଅପରେଟ କରୁନାହାନ୍ତି। ଛାଡ଼ନ୍ତୁ, ସେ ଆଡକୁ କଥାଟା ପଳେଇବ। ଡାକ୍ତର ରୋଗୀକୁ, ରୋଗୀକୁ ଔଷଧ କମ୍ପାନୀ, ଏମାନେ ଗୋଟେ ବଢିଆ ବିଜନେସ ଚଲେଇଥିବାରୁ ଇଏ ସବୁ ଅସୁବିଧା ଗୁଡିକ ହଉଛି। ଆଉ ମଣିଷ ଗୁଡିକ ଷ୍ଟ୍ରେସ ଭିତରକୁ ଯାଉଛନ୍ତି। ସାଧାରଣ ଭାବରେ ଜୀବନଟି ବଞ୍ଚୁନଥିବାରୁ ଏସବୁ ରୋଗ ଗୁଡିକ ଆସୁଛି। ଏଟା ଲାଇଫଷ୍ଟାଇଲ ଡିଜିଜ। ଯାହା ବି ହଉ, ଆମେ ସେଠି ମଧ୍ୟ ଗୋଟେ ନିୟନ୍ତ୍ରଣ ପାଉନାହାନ୍ତି। କିନ୍ତୁ ଯେତେବେଳେ ନିୟନ୍ତ୍ରଣ ପାଇବେ, ଆପଣଙ୍କ ଜୀବନଟା ସିକ୍ୟୁର ହେଇଯିବ। ଅର୍ଥାତ୍ ଗୋଟେ ସରଳ କଥା, ଅଳ୍ପ ହଉ ବେଶୀ ହଉ, ପରିବେଶ ସହିତ ଯେତେବେଳେ ତାକୁ ଆପଣ ଆୟତ୍ତ ଭିତରକୁ ନେବେ, ଟେକିଂ ହୋଲ୍ଡ, ବନ୍ୟା ନିୟନ୍ତ୍ରଣ କରିପାରିବେ, ଝଡକୁ ସାମ୍ନା କରିବା ଭଳିଆ ଭଲ ଷ୍ଟ୍ରଙ୍ଗ ଘର କରିପାରିବେ, ଭୂମିକମ୍ପ ବି ସହିପାରୁଥିବ, ମରୁଡି ଆସିଲେ ବି ଜଳ ମୁନ୍ଦାଏ ପାଉଥିବେ। ଏଇ ଆଜିର ବୋତଳ ଜଳ ସବୁ ସମସ୍ତଙ୍କ ଘରେ। ଏବେ ଗାଁ ମୁଣ୍ଡରେ ଗୋଟେ ଟ୍ୟୁବଲ ଥିବ, ସେ ଯଦି ଖରାପ ହେଇଗଲା ପୋଖରୀ ପାଣି ଲୋକେ ପିଉଥିଲେ। ଏମିତି ଜୀବନ ଥିଲା। ପୋଖରୀ ପାଣି ପିଇଲେ ନାନା ପ୍ରକାର ଡିସେଣ୍ଟ୍ରି ହବ, ଜ୍ୱର ହବ, କେତେ ପ୍ରକାର ଟାଇଫଏଡ ବି ହବ। ନିୟନ୍ତ୍ରଣ ନଥିଲା। ଫିଲ୍ଟର କରିକି ପ୍ରଭୁ ରଖିଛନ୍ତି ପାଣି ଗୁଡାକ ବୋତଳରେ, ତାକୁ ଅବଶ୍ୟ ମଣିଷ ଖରାପ କଲାଣି। କଣ କରିବା, ମଣିଷ ପରିବେଶ ନାଁରେ ପରିବେଶକୁ ନିୟନ୍ତ୍ରଣ କରିବାକୁ ଯାଇ ବହୁତ ସମୟରେ ବଡ ଅସୁବିଧାରେ ପଡୁଛି। ସେ କଥା ପଛ କଥା, କିନ୍ତୁ ପ୍ରଭୁ ଏପରି ତ କହୁଛନ୍ତି। ହେଲେ ପରିବେଶକୁ ନିୟନ୍ତ୍ରଣ, ଟେକିଂ ହୋଲ୍ଡ, ତାକୁ ପାଇବେ କେମିତି, ତାକୁ ଅଧିକାର କେମିତି କରିବେ, ତାକୁ ଅଧିକାର କରିବାର ବାଟ ଗୁଡିକ କହୁଛନ୍ତି। ୱେଦର ଯେମିତି ବି ହଉ, ବାଇ ସେଲ୍ଫ ଆଡାପ୍ଟେସନ ଟୁ ଇଟ୍। ଆଡାପ୍ଟେସନ ହେଲା ଅନୁକୂଳିତ କରିବା, ନିଜକୁ ଅନୁକୂଳିତ କରିବା। ବର୍ତ୍ତମାନ ଆପଣ ସମୁଦ୍ର କୂଳରେ ଜନ୍ମ ହେଇଛନ୍ତି, ଏଇ ପରିବେଶ ସହିତ ଆପଣ ଖାପ ଖୁଆଇକି ବଞ୍ଚୁଛନ୍ତି। ଏଠିକାର ଖାଦ୍ୟ ପ୍ୟାଟର୍ନ ଅଲଗା, ସମୁଦ୍ର କୂଳର ଖାଦ୍ୟ ପ୍ୟାଟର୍ନ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଅଲଗା। ଆପଣ ନରୱେରେ ଜନ୍ମ ହେବେ, ସେଠି ଖାଦ୍ୟ ଅଲଗା। ଆପଣ ଯଦି ମଧ୍ୟପ୍ରଦେଶରେ ଜନ୍ମ ହେବେ, ସେଠି ଖାଦ୍ୟ ଅଲଗା। କାଶ୍ମୀରରେ ଜନ୍ମ ହେଲେ ଏଠି ଖାଦ୍ୟ ଅଲଗା। ଆପଣ ଗୋଟେ ପ୍ରକାର ଅଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ପରିସ୍ଥିତି ଅନୁସାରେ ଆପଣଙ୍କୁ ପାହାଡିଆ ଜାଗା ଯିବାକୁ ପଡିଲା। ଆପଣ ସେଠି ଯାଇକି ପରିବେଶ ସହିତ ନିଜକୁ ଆଡାପ୍ଟ କରିବେ, ଅନୁକୂଳତା ଆଣିବେ। ମାନେ ସେଠିକାର ଗରମଟାକୁ ସହିପାରୁଥିବେ, ଥଣ୍ଡାଟାକୁ ସହିପାରୁଥିବେ, ଖାଦ୍ୟଟାକୁ ଖାଇପାରୁଥିବେ। ସେଠିକାର ଖାଦ୍ୟ ସଂସ୍କୃତି, ବିଚାର, ପର୍ବ ପର୍ବାଣୀ ସବୁ ସହିତ ନିଜକୁ ଯଦି ଖାପ ଖୁଆଇ ପାରୁଥିବେ, ତାହେଲେ ପରିବେଶ ଉପରେ ଗୋଟେ ନିୟନ୍ତ୍ରଣ ହୁଏ। ଯେମିତି ବି ହଉ ସେଟା କରିବାକୁ ପଡିବ। ୱେଦର
by adapting it to oneself आमे निजकू एटा को सेल्फ एडाप्टेशन कहते आत्म अनुकूलन बा परिवेशटा को अनुकूल करिनबा किपरि ना बाय एक्सेप्टिंग ताको ग्रहण करनबा हां जहा अछि आमे से चलिबा आपण आमे ट्रॉपिकल कंट्री जन्म होइछ हमर एटी भारत रे 9 मास 10 मास गरम 2 मास शीत पड़ुछि तार हिसाब नै साउथ इंडिया तो जमा शीत पड़े ना आ आपणकर उत्तर भारत रे किछिटा शीत अछि मासे 2 मास कि जदि आपण यूरोप जिवे सेठी जदि पिला मो पिला मन चाकरी करे जाउ ना उसके एथर परिस्थिति बदल गेला एलिनो जोगु 40 डिग्री टेंपरेचर हे गेला इंग्लैंड भली जगह रे लोकड़ा मुंडो तांको मानसिक भारसाम्य रक्षा कर परले सो पानी की डेई पड़ले के नई गुडी पड़ला के आत्महत्या कर दला के कोन कर दला एते 40 लाइफ्स चली गेला गुटे दिन रे जे कोन होय से माने 40 डिग्री टेंपरेचर कोन जानि ना तांको देश रे जो एसी उडी को मध्य 40 डिग्री टेंपरेचर को कम करि परिबनी तांको कंप्रेसर से परी यूटीआरी हेनी आपण पढि दिबे तेनु आमे एक्सेप्ट करिवा परिवेशटा को अनुकूलित करिवा अडॉप्ट करिवा निज परिवेश को निजर अनुकूल करनवा आमे निजे बदलू कि परिवेश को बदला जा करो जे परिवेश को आमे केताले बदलू निजे बदलिवाटा कोन ना गरम हेले भी सहीबी ठंडा हेले भी सही परिवेश को बदलिया कोन ना मो एसी लगे देबी ताको मो इच्छा रे ताको 17 18 टेंपरेचर को नै 25 रे रही एटा परिवेश को आपण बदले जेमिति हो वेदर मेथड टा जहा भी हो परिवेश को बदलांतो निज को बदलांतो किंबा एक्सेप्टिंग ताको ग्रहण करूछंती किंबा रिकन्सिलेटिंग कन्सिलिएट करूछंती परिवेश रो अनुगत ही रहउछंती किंबा कंकरिंग ताको विजय लाभ करूछंती परिवेश ऊपर आमे नदी बंध सब करछु एटा परिवेश ऊपर ओडे विजय लाभ एवं एई बाटरे आपण ताको बदलले कोन होय ना आपणकर सर्वाइवल टा सिक्योर ये परिवेश रो व्यापक अर्थ रही मु खाली गोटे फिजिकल एनवायरनमेंट ता कहू नै मेंटल एनवायरनमेंट भी अछि गोटे बहुटी जोटे जेटी बहुई की ससुरु जाउछि सेठी एनवायरनमेंट संपूर्ण अलग कल्चरल एनवायरनमेंट इज डिफरेंट ताको खाद्य अलग ताको रुचि अलग ताको कथावार्ता अलग ताको विचार अलग माने बेसी असुविधा हुए प्रैक्टिकल एक्सपीरियंस परंतु संबलपुर झियो बाही पड़ती कटक आड़े कल्चर हाईली डिफरेंट खाद्य बाउंस खोजियो बाउंस करडी कहीं आपण देखा एठी माछ सुकुआ खाउछि से तो छुईबन ताको बाती जो तापर कळी कजा लागि आई सारो ता माया मा लागि जे युद्ध भी तो अछि ना फोन तो सुविधा कर दीछि लड़ाई पे तो तमरो कोन खाउछ मजे हटरे नेडी रहियन जमा बोले आसी तली आजि कल कार अभाव सुविधा अछि कि समस्त छुआ पानी निज बाकी रखि पारि सेतल अभाव सुविधा थिला से बापा माने झियो माने बुझुले जा कष्ट हो माने तो जरूरत रहिता आ तू बळे पिल्ला छुआर माया ममता लागिले तू से माड़ खाइकी सेठी रहितु आज तारिख रे माड़ तो दूर कथा कि जोर रे कथा कहि देले हाथ उठे देले बे धमके देले भी उच्च स्वर रे कथा हेले घर आगे बड़ से विचित्र भाव रे चलছে ଆମେ ସେଇଟା ବି एनवायरनमेंट ताको आपण नियंत्रण भीतर को आनिबे कंकर करिवे रिकन्सिलेटिंग करिवे अडॉप्ट करिवे कि ताको निजे ता सेतर शामिल हेजबे जेमती आपण बाट जहा सब बेले फिजिकल एनवायरनमेंट रो कथा नहे कल्चरल एनवायरनमेंट रो कथा भी अछि विचारगत
ସାଇକୋଲୋଜିକାଲ ଏନଭାୟରନମେଣ୍ଟ। ଆପଣ ମାଙ୍କର ଜୀବନ ସାରା ତା ବାପା ମା ମାଙ୍କୁ ଭଲ ପାଇଛନ୍ତି, ସେମାନେ ଧ୍ୟାନ କରନ୍ତି, ନୀରବ ରହନ୍ତି, ଆଉ ତାଙ୍କର ଗୋଟେ କୌଣସି ଜାଗାକୁ ଗଲେ ସେଠି ସକାଳୁ ଉଠିଲେ ଭଜନ କୀର୍ତ୍ତନ ହୁଏ, ମୃଦଙ୍ଗ ବଜେଇକି ନାଚନ୍ତି, ମୃଦଙ୍ଗ ଉଦଙ୍ଗ। ସେଟା ଆପଣ ନୀରବତାଟାକୁ ଚାହାନ୍ତି କିନ୍ତୁ ସିଏ ସେଠି ମିଳୁନି, କଣ କରିବେ, କେମିତି ଆଡଜଷ୍ଟ କରିବେ ନା, ଆଇଦର ସେମାନଙ୍କୁ ପ୍ରବର୍ତ୍ତେଇକି ଶବ୍ଦଟିକୁ ବନ୍ଦ କରିବେ କିମ୍ବା ସେଇ ଶବ୍ଦ ସହିତ ନିଜକୁ ସାମିଲ କରିବେ, କଣ କରିବେ ସେଇଠି ଜଟିବ। କିନ୍ତୁ ଯେତେବେଳେ ଆପଣ ସେଇଭଳି ପରିବେଶଟିକୁ ପରିବର୍ତ୍ତନ କରୁଛନ୍ତି, ଆପଣଙ୍କ ସର୍ଭାଇଭାଲ ଟା, ବଞ୍ଚି ରହିବାଟା ନିଶ୍ଚିତ ହଉଛି। ଆଉ ଗୋଟେ କଥା ହଉଛି, ଇକ୍ୱାଲି ଇଟ୍ ଇଜ ଟ୍ରୁ, ସମାନ ଭାବରେ ଏକଥା ମଧ୍ୟ ସତ, that only a greater and greater perfection can assure a continuous permanence। ଖାଲି କଣ ସୁଖ ସୁବିଧା ବା ଆପଣ ବଞ୍ଚିବା ଟିକେ ଏନସିଓର କରୁଛନ୍ତି କି? ଆଉ ଗୋଟେ ଜିନିଷ ଘଟୁଛି ଆପଣଙ୍କ ପାଇଁ, ଓ ଯେତିକି ପରିପୂର୍ଣ୍ଣତା ହାସଲ କରିବାକୁ ଦରକାର ହଉଥିବା, ଆମେ ଯେତେ ଯେତେ equally it is true that only a greater and greater perfection, ଆପଣ ଯେତେ ଯେତେ ଉଚ୍ଚତର ଶ୍ରେଷ୍ଠତର ପରିପୂର୍ଣ୍ଣତା ଆଡକୁ ଯାଉଥିବେ, ସେତେ ସେତେ ଆପଣଙ୍କର କଣ୍ଟିନ୍ୟୁଅସ୍ ପରମାନେନ୍ସ, ଗୋଟେ ନିରନ୍ତର ସ୍ଥାୟିତ୍ୱଟି ସୁନିଶ୍ଚିତ ହଉଥିବ, ନିରନ୍ତର ସ୍ଥାୟିତ୍ୱଟେ ସୁନିଶ୍ଚିତ ହଉଥିବ। ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଗୋଟେ ରାତିର କଥା ମନେ ପଡୁଛି, ବହୁତ ଦିନ ବର୍ଷର ତଳର କଥା, ଯିଏ ମୋ ସାଙ୍ଗରେ ସେଦିନ ଥିଲେ ସନ୍ଧ୍ୟାରେ, ହି ଇଜ ନୋ ମୋର, ସେ ତାଙ୍କୁ କ୍ୟାନ୍ସର ହେଲା, ସେ ଚାଲିଗଲେଣି, ମୋର ଜଣେ ଫ୍ରେଣ୍ଡ। ମୁଁ 80-85 ମସିହା କଥା କହୁଛି, ଅନେକ ପିଲା ଜନ୍ମ ହେଇନଥିବେ। ଏତେ ବର୍ଷା ହେଲା ସେଦିନ ବାଣୀବିହାର କ୍ୟାମ୍ପସରେ, ଆଉ କିଛି ଗୋଟେ କାରଣରୁ ହଷ୍ଟେଲ ମେସ୍ ସବୁ ବନ୍ଦ ଥିଲା, ହଷ୍ଟେଲରେ ଖାଇବା ମିଳିବନି, ତ ବାହାରେ ଖାଇବା ଝୋପଡି ହୋଟେଲରେ କିଛି ଅଭାବ ନଥିଲା, ପ୍ରଚୁର ଥିଲା। ସେମାନଙ୍କୁ ଧନ୍ୟବାଦ ଦେବା କଥା, ସେଭଳି ଗୋଟେ ଖରାପ ପାଗରେ ସେମାନେ କିନ୍ତୁ ରାନ୍ଧିଥିଲେ। ସେ ପାଣି ପଡିଥିବ କଣ ହେଇଥିବ ମୁଁ କହିପାରୁନି, କରେଣ୍ଟ ତ ନଥିବ, ଚାନ୍ସ ନାହିଁ, କିନ୍ତୁ ସେମାନେ କେମିତି କଣ ରାନ୍ଧିଛନ୍ତି। ପଇସା ଲୋଭରେ ହଉ କି ଗୋଟେ କମିଟମେଣ୍ଟ ଦୃଷ୍ଟିରୁ ହଉ କି ପିଲାମାନେ ହଇରାଣ ହେବେ ସେଇ ଦୃଷ୍ଟିରୁ ହଉ, କାରଣ ଏଟା ସବୁଦିନିଆ ଦୋକାନ। ଆମେ 8-9ଟା ବେଳେ ଯିବାବେଳକୁ ସେ ଯୋଉ ଫ୍ଲୋର ବାଟେ, ମାନେ ତାର ଯୋଉ ହୋଟେଲର ଯୋଉଟା ତାର ଯୋଉ ଚଟାଣ, ତା ଦେହରେ 2 ଫୁଟ ପାଣି ଚାଲୁଛି, ଆଉ ସେ ପୁଣି ବହୁତ ଅପରିଷ୍କାର ପାଣି, ଗନ୍ଦା ପାଣି। ସେ ତା ବେଞ୍ଚ ଡେସ୍କରେ ବସିବାର କ୍ୱେଶ୍ଚନ ଉଠୁନି, ସେ ପାଣି ଠପ ଠପ କରୁଛି, କାଉଠି କୋଉଠି ଜରି ଉଡିଯାଇଛି। ଝୋପଡି ହୋଟେଲ ମାନେ କଣ, ସେଟା କଣ ସ୍ଥାୟୀ ଘର? ସେଇଠୁ ବାବି ବୋଲି ଯେ ମୋର ସାଙ୍ଗଟା ଥିଲା, ସିଏ କହିଲା ତୁ ଧରିଦେ ମୁଁ ଖାଇଦେବି, ତାପରେ ମୁଁ ଧରିଦେବି ତୁ ଖାଇଦେବୁ। ମାନେ ତା ହାତ ପାପୁଲିଟା ହେଲା ମୋ ଟେବୁଲ, ମୋ ହାତ ଟେବୁଲଟା ହେଲା ତା ଟେବୁଲ, ମାନେ ସିଏ ଖାଇସାରିଲା ପରେ ମୁଁ ଖାଇଲି। ତାପରେ ସେ ମତେ ଗୋଟେ ପଦେ କଥା କହିଥିଲା, ମୁଁ ଆଜି ଏଟା ମନେ ପକଉଛି। ସେ କହିଲା ଏଇଭଳି ପରିବେଶରେ ଯୋଉମାନେ ବଞ୍ଚିଯାଆନ୍ତି ସେମାନେ କୋଉଠି ମରିବେନି। ମୁଁ ଜାଣିନି ସେ କାହିଁକି ମରିଗଲା। ପରିବେଶ ସହିତ ଯେତେବେଳେ ମୁଁ ଯଦି କହିବି ନା ସେମିତି ପରିସ୍ଥିତିରେ ଆମେ ଖାଇବାନି, ଏତେ ଗନ୍ଦା ପାଣି ଆମ ଗୋଡ ଦେଇ ଯାଉଛି, ଏଠି ସାପ ବେଙ୍ଗ ଥିବ, ଏତେ ଅପରିଷ୍କାର ପାଣି, ଏମିତି ସ୍ଥିତିରେ ଆମେ କଣ ଦିନ ଅଧେ ନ ଖାଇଲେ କଣ ହବ? I mean without complaint, ସେପରି ଗୋଟେ ସମୟ, ସେପରି ଖୁସିରେ you enjoy your food, କିଛି ସତେ ଘଟି ନାହିଁ, ନା କୌଣସି ଦୁର୍ବିପାକ ଅଛି, ନା କୌଣସି ଅସୁବିଧା ଅଛି, ଆନନ୍ଦ ହିଁ ଅଛି। ତେଣୁ ଆମ ଜୀବନକୁ ଆନନ୍ଦ ଏନସିଓର ହୁଏ ଯେତେବେଳେ ଆମେ ପରିବେଶକୁ ବଦଳାଇ ଦେଇ ପାରନ୍ତି, ବା ନିଜେ ପରିବେଶ ଅନୁସାରେ ବଦଳି ଯାଆନ୍ତି, ବା ତାକୁ ବିଜୟ ଲାଭ କରନ୍ତି, କିମ୍ବା ପରିବେଶର ଅନୁଗତ ହେଇଯାଆନ୍ତି। ଏହା ଦ୍ୱାରା ପୁଣି ଆମେ ଯେତେ ଅଧିକରୁ ଅଧିକ, ଏଇ ଗୋଟେ ମାର୍ଗ ପରିବେଶ ସହିତ ଖାପ ଖୁଆଇବା,
जे देश जाई से फल खाई आपण चली जिवे माने करंतु काश्मीर काश्मीर जलवायुटा जदि आपण सूट न कला हाँ मु केडे भल रही आठी एत ठंडा मोर गोटे सांग जामती बहुत कम्प्लेन कर रही होनी आम कह काश्मीर भूस्वर्ग अरे कहला सर 2 दिन ठीक अच्छे 4 दिन पर्यंत संभाली हेनी एत कष्ट कहीं ना एडाप्ट कर अनेक लोग कहते पनिशमेंट ट्रांसफर मु आगु केते बढ़िया थी भद्रक बालेश्वर मत पठेदेले निश्चिंत कोइली मुझे निश्चिंत थी आ मत पठेदेले बुर्ला कि संबलपुर कि झारसुगुड़ा कि कोरापुट मुझे असुविधा पड़ी घर हो स्थान हो व्यक्ति हो किसी जो बदलुची आपण से तार किसी प्रभाव हवा कथा ना सेटा हला जिति अन्यटी हला जे आमे जेते परिपूर्णता अधिक रु अधिक परिपूर्णता गुड़िक आसवा सेते कैन एश्योर ए कंटिन्यूअस परफॉर्मेंस गोटे स्थायित्व निरवच्छिन्न स्थायित्व आमे सुनिश्चित करि परियो आ ए जो कथा को एटा कह जाउछि लास्टिंग सर्वाइवल अर्थात एई बंचीवाटी प्रकृत रे लास्टिंग करे हमें कहते नहीं यार लास्टिंग केते बाट करियो एटा गति करियो माने आगो को जीवो स्थायी हो किछि दिन रहिबो लास्टिंग सर्वाइवल आउ डार्विन गोटे सत्य कहिथिले सेटा विज्ञान जगत पई कहिथिले इट इज दिस ट्रुथ एटा होछि सही सत्य दैट डार्विन बादटी डार्विन को ना सुनी जे इवोल्यूशन गुड़िक किपरि हेछि बोली विज्ञान रे स्थापित कर जदिओ ता पूर्वरु भारतीय दर्शन बा आमे करथिले मत्स्य अवतार कूर्म अवतार से एका कथा माछटी जेली माछ तापरे कूर्म अवतार से चतुष्पद प्राणी पुणी किए पक्षी आसला किए नरसिंह आइले हाफमैन हाफ एनिमल किंतु सेटा विज्ञान रो कथा नुहे जेहेतु एटा धर्मर कथा से धार्मिक होइक रहिगला आ ता पछरे सब कहानी गुडी कर रहितला ताको विज्ञान को नवा संभव नै किंतु से विज्ञान रो कथा को गोटे कथा फार्मूला देले टू एक्सप्रेस इन द फार्मूला ऑफ द सर्वाइवल ऑफ द फिटेस्ट सूत्रटी हला जे फिटेस्ट जे योग्य से ही बंची रहियो एटी योग्यताटी कोन परफेक्शन योग्यताटी कोन परिवेश सहित निजको खाप खय पृथ्वी रो गोटे प्राणी पळैची अनेक प्राणी चाली जाउछन्ती भी किछि प्राणी अपश्रय मान आ किछि प्राणी अपश्रय हेबे जल्दी जल्दी जेमति कि गोटे गिद्ध माने जो सब खाउथिले मांस खाउथिले सड़ा मांस से जाउती सुना तांको संख्या कमी आने भारत रे एकदम जीरो आउ का भा जदी कोठी थिबे थिबे नले समान नांती सेमती पळैले के डायनोसर काहे ना पृथ्वी रे जो परिवेश ता से तो समान खाप होई पारले नै अनेक जिनस चली जाउची बसंत रोगर जीवाणु आ नाही पृथ्वी रे नै तो से रोई से एबर गोटे सिचुएशन हला जोटी से रोई पालन तो जे योग्य से ही रहिबो सर्वाइवल ऑफ द फिटेस्ट ए होजे डार्विन कर तत्व सेही कथाटी को श्री अरविंद तांको विचार रे हमको बुझेले प्राणटी एसेंट जब उद्धायित हुए परिपूर्णता मध्य को जाए सेते बेले तार उद्धायन हुए तापरे हमें सेकेंड पैराग्राफ को जाउछु पेज 212
but no avairo. But as the scientific mind sought to extend to life the mechanical principle proper to the existence and concealed mechanical consciousness matter, not seeing that a new principle has entered, whose very reason of being is to subject to itself the mechanical. So the Darwinism formula was used to extend to largely the aggressive principle of life, the vital selfishness of the individual, the instinct and process of self-preservation, self-assertion, and aggressive living. ଏଠି ଇଏ ମଧ୍ୟ ଗୋଟେ ଦୀର୍ଘ ମାନେ ସେଣ୍ଟେନ୍ସ, ଲଙ୍ଗ ସେଣ୍ଟେନ୍ସ, ଆମକୁ ଧୀରେ ଧୀରେ ଭାଙ୍ଗି ଭାଙ୍ଗି ପଢିବାକୁ ପଡିବ। ଆମର ରହିଛି ଗୋଟେ ସାଇଣ୍ଟିଫିକ ମାଇଣ୍ଡ, ଗୋଟେ ବୈଜ୍ଞାନିକ ମନଟିଏ ବା ଜଡ଼ ବିଜ୍ଞାନୀର ମନ। ଜଡ଼ ବିଜ୍ଞାନୀର ମନ how to extend to life the mechanical principle proper to the existence। से कौन कला मेकानिकल प्रिंसिपल कहले यांत्रिक सिद्धांत, यांत्रिक नियम सूत्र, एटा को गोटे प्राण शक्तिर संचार क्षेत्र रे एक्सटेंड टू लाइफ बहुत समय हमर वैज्ञानिक मनटी प्राण को गोटे मेकानिकल प्रिंसिपल आड़ को एक्सटेंड करुछि, गोटे यांत्रिक नियम आड़ को नबार चेष्टा करुछि। हाँ सेटा ताकू लागुछि इट इज प्रॉपर टू द एक्जिस्टेंस। ए मेकानिकल प्रिंसिपल अनुसार मनुष्यटी बंचुछि, खाली खाउछि और ता भीतर जदि शारीरिक क्रिया गुडी को ठीक भाव संगठित होउछि, से जदि प्राकृतिक परिवेश जेपरी हवा कथा सेपरी होउछि, से हुए तो बंचुछि। एपरी गोटे प्रॉपर एक्जिस्टेंस रो कथा हुए तो विज्ञान चिंता करुछि। आउ विज्ञान मध्य एकथा मध्य होउछि जेटा जड़ भितरे प्रच्छन्न ही रहिथिबा गोटे मेकानिकल कॉन्शियसनेस को, यांत्रिक चेतना को कनसील्ड प्रच्छन्न होई रहिथिबा बा रुचि करी रहिथिबा मेकानिकल कॉन्शियसनेस इन मैटर, जड़ मध्यरे यांत्रिक चेतनाटी को, किंतु not seeing that a new principle has entered, हुए तो वैज्ञानिक मनटी गोटे नूतन सिद्धांत को बा नूतन सूत्र को देखि पारु नथिला, जहा had entered whose very reason of being is to subject to itself the mechanical। सेही सूत्रटी को जतबेले आमे देखुथिले, प्राण शक्तिर क्रिया को, प्राण शक्तिर स्वभाव को बुझिया को चेष्टा करथिले, ये जो प्राण शक्तिर संचार पई गोटे नूतन नुआ नियम सूत्र सिद्धांत कार्य करुछि। आउ कोन करुछि, खाली कोन से कार्य करुछि, स्वभावतः से यांत्रिक नियम को सब्जेक्ट टू इटसेल्फ टू द मेकानिकल, ए यांत्रिक नियमटी को निजर अधीन करिया पई मध्य चेष्टा करुछि। जड़ विज्ञानी रो मन सेटा को देखि पारने नाही।
ଆମେ ସେଇ କାରଣରୁ ଯେ ଡାରୱିନ ଯୋଉଟା କହିଲେ କଣ କହିଲେ, ଡାରୱିନିଜମ ଫର୍ମୁଲା was used to extend to largely the aggressive principle of life। ଯେ ଅଧିକ ଆକ୍ରମଣାତ୍ମକ, ଯେତିକି ଅଧିକ ଅଗ୍ରେସିଭ, ସେ ହିଁ ବଞ୍ଚି ରହିବ। ମନେ କରନ୍ତୁ ଗୋଟେ ବାଘ ଆଉ ଗୋଟେ ମୃଗର ଲଢେଇ ହବ, ବଞ୍ଚିବ କିଏ? ଯୋଗ୍ୟତମ କିଏ? ବାଘ। ମୃଗଟି ବଞ୍ଚି ପାରିବନି, କିନ୍ତୁ ପ୍ରକୃତରେ କଣ ମୃଗ ବଞ୍ଚି ପାରେନି? ମୁଁ ଦିନେ ଏଇ ପାଠ୍ୟକ୍ରମରେ କହିଥିଲି ଯେ ଗୋଟେ ବଣ ଭିତରେ ବାଘ ଥାଏ, ମୃଗ ବି ଥାଏ। ମୃଗ ତା ଛୁଆକୁ ଜନ୍ମ କରି ତାକୁ ଆରାମ ସେ ବଢେଇକି ବଡ କରିଦିଏ। ବାଘ ଜାଗାରେ ଥିବ, ସେଇ ବଣରେ ଥିବ। ତେଣୁ ସବୁବେଳେ ଯେ ସବଳଟି ଦୁର୍ବଳକୁ ଖାଇଯାଉଛି ସେପରି ନୁହେଁ। ଖାଉଥିବ, କିନ୍ତୁ ଖାଉଥିବା ସତ୍ତ୍ୱେ ଦୁର୍ବଳ ମଧ୍ୟ ବଞ୍ଚି ରହିବ। ଏଇଟା ହଉଛି ନୂଆ ସିଦ୍ଧାନ୍ତ। ତେଣୁ ପ୍ରକାରାନ୍ତରେ ଟିକେ ବଙ୍କେଇକିରି ପ୍ରଭୁ ଡାରୱିନଙ୍କର ଏଇ ଫିଟେଷ୍ଟ ଅଫ ସର୍ଭାଇଭାଲର ତତ୍ତ୍ୱଟିକୁ ମେକାନିକାଲି ବୁଝିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରୁନାହାନ୍ତି, ବା ମେକାନିକାଲି ଏଇ ଯୋଉ ନିୟମଟିକୁ ସେ ଗ୍ରହଣ କରୁନାହାନ୍ତି। ସେ କହୁଛନ୍ତି ଗୋଟେ ନୂଆ ଫର୍ମୁଲା ହୁଏତ ଆମକୁ ଦରକାର ହଉଛି। ସିଏ ସର୍ଭାଇଭାଲ ଅଫ ଦି ଫିଟେଷ୍ଟ କଥା କହିଲା ବେଳେ ଅତ୍ୟଧିକ ପରିମାଣରେ ଟୁ ଲାର୍ଜଲି ଦି ଆଗ୍ରେସିଭ ପ୍ରିନ୍ସିପଲ ଅଫ ଲାଇଫ କଥା କହିଛନ୍ତି, ପ୍ରାଣର ଆକ୍ରମଣାତ୍ମକ ତତ୍ତ୍ୱ ଉପରେ। ଦି ଭାଇଟାଲ ସେଲଫିଶନେସ୍ ଅଫ ଦ ଇଣ୍ଡିଭିଜୁଆଲ। ଗୋଟେ ଘରର 5 ଭାଇ ଅଛନ୍ତି, ଯିଏ ଅଧିକ ସେଲଫିଶ ସେ ହିଁ ବଢିଯାଏ, ଆଗକୁ ଚାଲିଯାଏ। ସେଇଟା ଅନେକ ଲୋକଙ୍କ ଧାରଣା। ମୁଁ ଯଦି ଅନ୍ୟମାନଙ୍କ ପାଇଁ କିଛି କରିବି ତାହେଲେ ମୁଁ ଦୁର୍ବଳ ହେଇଯିବି, ମୋ ପଇସାଟା ସରିଯିବ। ମୁଁ ଯଦି କିଛି ନ କରି ମୋ ପାଖରେ ଥିଲେ ବି ସବୁବେଳେ ମନା କରୁଥିବି, ତାହେଲେ ମୋ ପାଖରେ ଅଧିକ ପଇସା ରହିଯିବ। ସେମିତି ଦଳେ ଅଛନ୍ତି ନା, ସେମିତି ହଉନାହିଁ। vital selfishness of the individual, the instinct and process of self preservation, ଏଗୁଡିକ ସବୁ ମାନେ କଣ, ଯେତେବେଳେ ଡାରୱିନ କହିଲେ ଏଇ ଫିଟେଷ୍ଟ ଅଫ ଦି ସର୍ଭାଇଭାଲ, ତାର ଏଇ କଥା ଗୁଡା ମିନ୍ କରୁନି, ମିନ୍ କରୁଛି ଯେ ଯିଏ ନିଜକୁ ଭାଇଟାଲ ସେଲଫିଶନେସ୍ ଭିତରେ ରଖିବ, ପ୍ରାଣିକ ସ୍ୱାର୍ଥ ଭିତରେ। ମୁଁ ଖାଇଲେ ମୋ ବାପର ନାମ, ଭାଇଟାଲ ସେଲଫିଶନେସ୍ ହେଲା କି ନାହିଁ? ଅଛନ୍ତି ଲୋକ, ଆପଣ ଟିକେ ଆଖି ଖୋଲିଦେଲେ ଦେଖିଦେବେ। ଲୋକେ ଅଛନ୍ତି ତାଙ୍କ ଘରକୁ ଫ୍ରୁଟ୍ସ ଆଣିବେ, ଆମେ ସବୁ ଗପରେ କାହାଣୀରେ ପଢନ୍ତି, ସିନେମାରେ ଦେଖନ୍ତି, ସେ ତା ଛୁଆ ଲୁଚେଇ ଖାଇଦେବେ। ଅନ୍ୟ ଘରେ ଯଦି ଆଉ ଦିଟା ଛୁଆ ଥିବେ ତାଙ୍କୁ ଦେବେ। ଆପଣ ଶୁଣିଥିବେ ଅବଶ୍ୟ ସେ କଥା, ସେ ଘଟଣା ଗୁଡାକ ଆମ ଘର ମାନଙ୍କରେ ନ ଘଟୁ, କିନ୍ତୁ ଘଟୁଛି। ତାକୁ କହନ୍ତି ଭାଇଟାଲ ସେଲଫିଶନେସ୍। ସେ ଯେ ବଞ୍ଚିଯିବ, ବଢିଆ ଭିଟାମିନ ଖାଇକି ସୁସ୍ଥ ରହିବ, ସେପରି କିଛି ମାନେ ଅଛି କି? କିନ୍ତୁ ଡାରୱିନିଜମ ତ ସେଇ କଥା କହୁଛି। ପ୍ରାଣୀ କ୍ଷେତ୍ରରେ କୁହାଯାଉଛି, ମୁଁ ତାକୁ ମଣିଷ କ୍ଷେତ୍ରକୁ ନେଇଯାଉଛି। ଆଉ କଣ ନା, ଦି ଇନଷ୍ଟିଙ୍କ୍ଟ ଆଣ୍ଡ ପ୍ରୋସେସ ଅଫ ସେଲ୍ଫ ପ୍ରିଜର୍ଭେସନ, ଗୋଟେ ପ୍ରବୃତ୍ତି ଆଉ ପ୍ରକ୍ରିୟା କାହାର? ଆତ୍ମ ସଂରକ୍ଷଣର। ଆଉ କଣ କୁ ଗୁରୁତ୍ୱ ଦିଆଯାଇଛି ନା, ଆତ୍ମ ସଂରକ୍ଷଣର ପ୍ରବୃତ୍ତି ଓ ପ୍ରକ୍ରିୟା, ସେଲ୍ଫ ଆସର୍ସନ ଆଣ୍ଡ ଆଗ୍ରେସିଭ ଲିଭିଂ। ଆଗ୍ରେସିଭ ଲିଭିଂ କଲେ ଆକ୍ରମଣ ପରାୟଣ ହେଇକି ଜୀବନ ବଞ୍ଚିବା, ଏଇଟାକୁ ସର୍ବପ୍ରଧାନ ବୋଲି ଡାରୱିନ କହୁଛନ୍ତି। ଯଦି ଜଣେ ନିରୀହ ହବ, ସିଏ ମରିବ। ଅବଶ୍ୟ କଥାଟା କେତେ ପରିମାଣରେ ସତ, ମୁଁ ମଜାରେ ଛୋଟବେଳେ କହେ ଯେ ଲୋକମାନେ ଛେଳିକୁ ବଳି ପକେଇ ଦିଅନ୍ତି,
कहीं कहले छेली गोटे निरीह प्राणी, अति बेसी मईसी को बलि पकई दिखती खाद्य अनुसार, जे जो मईसी खाती मईसी को बलि पकाती, जो छेली खाती छेली बलि पकाती। कौ दिन किए बाघ को बलि पकार शुणी कहीं कहले बाघ को धरियो केमिति, भालू को धरियो केमिति। आउ गोटे छोटिया कथाटे कहूँ, एकदम छोट कथा। आमे कही दउछु देवता मानकर प्रिय होछि तुलसी। एक तुलसी रो मेडिसिनल वैल्यू अछि, तुलसी बढ़िया बासे, आपण तुलसी तोलिक आनिक सहजरे देदेवे। जदि किए आपण कहता बिछुआती 10टा देले भी भगवान खुशी हे, आपण देबे कि? आपण हाथटा कुंडे देबो ना। एक्जाक्टली सही कारण भालू को बलि दिया होनी, छेली को दिया। निरीह प्राणीटा सब बेले खाद्य आहार व्यवहार। माछ गोटे प्राणी, से कौन आप मारी पक कहीं आप साप खाऊना किसी देश साप खाऊ बढ़िया हिसाब से गोटे पिलाटे थे बस रे आसला, माँ पिलाटे गोटे माँ को जानी भल से कहला से देश खाली मु बाहर अच्छी सिंगापुर आड़े, से कह सर खाली मु साप रांधुची, मुझे बढ़िया बढ़िया खाना सब रंधा शिखी कि तो कई खाऊना, खाली साप बिछा बेंग ताकू ही खाऊ, मुझे रांधुची बेस्ट रिसाइप से सापटा कि मसला दिया तो मनीषटा सब इजी टार्गेट टाक बाछिने। तेणु सब बेले आक्रमण परायण है कि जीवन बंचिबा बा सब बेले जे गोटे भाइटाल सेल्फिशनेस भीतर को जीवा, सब बेले गोटे इंस्टिंक्ट एंड प्रोसेस ऑफ सेल्फ प्रिजर्वेशन भीतर को जीवा, गोटे एग्रेसिव लिविंग आ सेल्फ असर्शन केवल आपे बंचिले बापर ना, ये जीवन टे कौन सब बेले सत कि ये गोटे यांत्रिक नियम मात्र। ता नईले आमे जो मान जीवन को आज मन पकाचु, से गोपबंधु हूँ कि आचार्य हरिहर हूँ, आम जीवन कहीं मन पकाचु तार कारण से केवल सेल्फ एसर्शन नुहे, केवल भाइटाल सेल्फिश नुहे, सेल्फिशनेस भी रही, सेल्फिश सेल्फलेसनेस माने जोटी स्वार्थ न थाई कि मध्य जीवन को बड़ करिवार गोटे अवस्था। सब बेले मेकानिकल पद्धति रे जीवन टी चालू नाही, प्राण प्राणी मानक पई सत एटी दुर्बल सबल को खाई जाउछि, किंतु मनुष्यर जगत रे दुर्बल को सुरक्षा देवा को अनेक लोक अछंती, वरन सबल पाखे लोक ना बेले बेले सब बेले ना बेले बेले सेपरी। तेणु जे शक्तिशाली है कि थाए से जे मनुष्य समाज रे जीती जीव सेपरी नुहे, जे दुर्बल भी दरकार पड़े जीति पार। महामहिम माने हारिवार बहुत उदाहरण अच्छे। जो श्रीकृष्ण छोट पिलाटे थे, से महामहिम कंस द मोस्ट पावरफुल मोनार्क जार आदेश रे इंद्र थर हर होते, तो सी व्यक्ति हारीगले ना जीतिले। तेणु सब बेले जोर जार मूलकता से प्रति हो ना, आम विज्ञान रे गोटे मेकानिकल दृष्टि को नहीं एवं से मेकानिकल दृष्टि बाहर आउ गोटे नूतन सूत्रटी को आम देखि पारु ना। तेणु डार्विनिज्म टा सत्य असत्य नुहे, किंतु टू सम एक्सटेंट किछि दूर पर्यंत सत्य, पूर्ण सत्य नुहे। तार जो अलग दिगंत रही आम धीरे धीरे से अलग दिगंत भीतर को जीवा। तेणु आम पुणी थे सेकेंड पैराग्राफ रू पढ़ापढ़ी आरंभ करवा, कारण आम बहुत गुड़े पढ़ी कोर्स सारी आना जी पढ़ा सरल बुझे। विगत दिन में आमर ये विषय जो अध्ययन गुड़िक रही प्राण संपर्क विशेषतः बहुत सुंदर भाव अति
विचार पूर्वक तर्जमा पूर्वक आम पढ़ी से माँ कृपा को अनुभव हो प्रभुंकर आशीर्वाद रही समस्त को अनेक शुभेच्छा ज्ञापन कर शुभ संध्या कहतु शुभ रात्रि कहतु समस्त को अनेक शुभेच्छा बंधु मातरम।